आज दिन भर भूखो रही लो, रात में भूखो रही लो, काल सवेरे अर्घा के टाइम हुई ऐसा कहे के बा कैसे कहे के बा तनी कटरी बढ़ जे बहु जे लगवे पैसा ले ली कि चार पहर हम अरे जल फल तेरी चार पहर हम अरे जल फल तेजी तेजिला तेजिला सुरह सिंगार छठी मैया इहे बायो जो हेलो हेलो तेजिला सुरह सिंगार छठी मैया इहे बायो चार पहर जल फल तेजी चार पहर जल फल तेजी तेजिला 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 सुरह सिंगार छठी मैया इहे बायो राधे ईटा अमरपुर चिमनी मालिक विनोद यादव भाई हमार हजारों हजार आशीर्वाद दिए तक रहले बनी माई से शुभकामना की प्रतीक्षा रही आई नहीं आई लगवा आई हमरा अच्छा ठीक है अपना चमनी में एक में लेके बोल देना 20 साल ना तेजिला सुरह सिंगार छठी मैया इहे बायो जो छठी मैया इतना बात जब वही छठ मैया से कह पारी कि छठ मैया चार पहर हमरा अन्न जल फल तेजने हो गई लेकिन हमारे ये विनती बात सुन ले छठ माई कहते कि बोला मांगी ले ये मैया मांगी सुनाई मांगी ले ये मैया मांगी सुनाई जो मोरा हृदय से बात छठी मैया उहे मंगल हम उहे मंगल हम मानी छठी मैया उहे मंगल हम देखी अपने तो घरे जाते बारे आ चाचा बैठ के सुन के कहता तू चला हो अरे नचनिया के माई का मर गइल बा कौची में रे राम जी सा सकरा निवासी भैया हमार हजारों हजार का आशीर्वाद लेने गोल लागत है लोग के इतना बात कहली कि सुना छठ माई मांगत तुम से सुनावत नहीं का रुनु की झूनु की बेटी मांगी रुनु की झूनु की बेटी मांगी
होला कि हमरा एगो बेटा होई एगो बेटी होई पढ़ल लिखल दामाद मिली पतो ही निमन मिली घर परिवार चलावे वाला संस्कारी मिली। छठ माई से कहत रही कुसती वही घोड़ावा चढ़ाना के बेटा मांगी घोड़ावा चढ़ाना के बेटा मांगी घोड़ावा का बन के ततोई चटी इहे बायर घोड़ावा का बन के ततोई चटी मैया इहे बायर नैहर में मांगिले भाई भतीजा छठी मैया नैहर में मांगिले भाई भतीजा बनल रहे सब परिवार छठी मैया इहे बायर जो हमार बनल रहे याद परिवार छठी मैया इहे बायर जो हमार हेलो सबका खातिर छठ मैया सब कुछ मांगनी दे दिया लेकिन हमरो एगो सपना बमाई अपना के मांगिले चिट्ठी किसन रा मैया अपना के मांगिले अवध सिधरवा मैया हर जुग हर दमा जुग जुग रहे ये हवा तो छठी मैया इहे बाबा जुग जुग रहे ये हवा तो छठी मैया इहे बायर जो हमार जुग जुग रही ये हवा तो छठी मैया इहे बायर जो हमार जुग जुग रही ये हवा तो छठी मैया इहे बायर जो हमार चढ़ा देव सरेश बाबू रघु सुंदर कन्या मिली छठ माई का आशीर्वाद होई तो आई नचनिया जैसन मिली खूब निमन मिली हेलो कोरा मिली कोरा रउआ के 5 मिनट आउट टाइम दिया था जी